presented by Namuna Music. Mixed by SP Nitish. Namuna Recording Studio, Rajgir. केतनो विरोधिया लेवे न देबै चैन गे आगे हकई मोरला भरावा सखी आरजेडी के फैन गे हकई मोरला भरावा सखी आरजेडी के फैन गे लेई के ललटनिया उड़े जैसे सुपरमैन गे लेई के ललटनिया उड़े जैसे सुपरमैन गे आगे हकई मोरला भरावा सखी आरजेडी के फैन गे हकई मोरला भरावा सखी आरजेडी के फैन गे Namuna Recording Studio, Rajgir. बांध के गमछिया चलै सीनामा के तान गे बड़े बड़े लोग ओकरा करे प्रणाम गे बांध के गमछिया चलै सीनामा के तान गे बड़े बड़े लोग ओकरा करे प्रणाम गे भैया तेजस्वी के बसैले है नयन गे भैया तेजस्वी के बसैले है नयन गे आगे हकई मोरला भरावा सखी आरजेडी के फैन गे हकई मोरला भरावा सखी आरजेडी के फैन गे Namuna Recording Studio, Rajgir. हमला भरावा के चलै रंगदारी गे बड़े बड़े माफिया पर जा है भारी गे हमला भरावा के चलै रंगदारी गे बड़े बड़े माफिया पर जा है भारी गे रवि नीतिश के बना ले देवर गे यादव सुबोधव के बना ले हसबैंड गे आगे हकई मोरला भरावा सखी आरजेडी के फैन गे हकई मोरला भरावा सखी आरजेडी के फैन गे Namuna Recording Studio, Rajgir.